हेलो स्टूडेंट्स, जोहार। हम doctor Anupama Mishra, lecturer, Marwari college, Ranchi, विषय नागपुरी। आज हम रउर मन के एगो कहानी पढ़ाब, जेकर नाम है बिसाहा। बिसाहा कहानी प्रफुल्ल कुमार राय कर लिखल है, जे कि इलेक्टिव कोर्स कर किताब रिंगचिंगिया कर गद्य भाग में संकलित है। ई कहानी के 11th कर स्टूडेंट और 12th का स्टूडेंट दुइयों के पढ़े के है, काले कि नवा कोर्स कर मुताबिक बिसाहा कहानी दुइयों में पढ़े है। तो ई जे कहानी है, आज हम 11th और 12th दुइयों कर स्टूडेंट के पढ़ाती। लेखक प्रफुल्ल कुमार राय बिसाहा कहानी में झारखंड कर गांव में अशिक्षा कर चलते जे डाइन बिसाही कर अंधविश्वास पसरल है, उके देखाए कोशिश कई हैं। इकर चलते कतना निर्दोष, असहाय, अबला मन कर जान सेथिया में आदमी मन ले लेवेना, जेकर में उ निसंतान, अबला चाहे असहाय आदमी कर कोनो दोष नहीं रहेला। अखरे अंधविश्वास कर कारण उ मन कर जान ले लेवल जाएला। इकर कारण एक तो उकर संपत्ति के भयाद मन खाए खोजेना और नहीं तो अपन मन कर भरम के मेटाए के लिए उ मन कर हत्या करल जाएला। गोटा दुनिया में इकर चलते हियाँ कर आदमी और उकर सोच कर कतना खराब छवि बनेला, इखे ई कहानी में देखावल जाहे। ऐसने है एगो असहाय आदमी के बिसाहा घोषित कर के कितना निर्ममता से मार देलें, ई कहानी में उकर वर्णन करल जाहे। लेखक कर जीव में बुझाएला कि जतना डाइन भक्ताइन, भूत परेत, गाँवा देवती देवता, देव दरहा सोब कर गारा बासा हमरे कर नागपुरे में है कि का। संगे संगे ई मनक नाव और महात्म कर वर्णन कर के उकर से आपन दाना पानी, घर संसार चलायक वाला ओझा, मती, सोखा, भगत एहो मन कर अखंड और अहडंड महात्म एहे नागपुर में है। ऐसे तो बड़का बड़का साहित्यकार, वीर बहादुर मन सोब कर सरोकार ई मन से है और जब तक दुनिया रही ई कथा मन रहबे करी और ठाव कुठाव ई मनक प्रभाव कैसनो समाज कर थोड़े मोरे ऊपरे रहबे करी। छुआ बेरा लेखक कर माए लेखक के कतना गरियात रहें, चिवरा चटकन हो मिलत रहे उनके, काले कि कोनवे जगन डिब्बी डोरी, लाल झंडी, मुर्गा मुड़ी दुपहरिया में फेंकल रही, सेखों डेग चली, कने सरना, कने भूतनाला, कने मसना, सगरे बोइल चली। के कर नज़र गोजर कैसन, कौन ठाव ठेना में का है, के जानत है। घर कर सोझे अंगना कर दूरा कर बूढ़ा गछ, पिछुआर कर बारी कर बेल गछ, बथान जगन कर बड़का कुसुम रुख, जेकर ढोढ़रों में एक ठो पीपल गछ नोगैज रहे, सौब में देव नीतो दारहा रहे ना, ऐसन उनकर माए कहत रहें। एहो कहत रहें कि डीह कर अखरा में तेतैर गछ ले छमछमाए के पैरी झनकाते उलट गोड़ी उतरत रहे, खाली मांदर बाजे के देरी रहे। गांव कर चुंदा दादा से ऊ रितियाए जाए रहे, कहे ना कि चुरील और उलट गोड़ी इतना दुलार करे ना कि उकर दुलारे मन में आदमी कर मौत हो जाएला। चुंदा दादा के हों उसने मोरालक उलट गोड़ी और इके केहू नहीं देख हैं, खाली कहे ना। लेखक एगो उदाहरण में और इके बता हैं। उनकर एगो मामा नाना रहें, बनमाली नाना। बनमाली नाना। तनी मनी उमर उनकर छहियात रहे, मुदा सकत और बंधाल गतर उनकर रहे। बुझात रहे कि गतर में बलुआ नहीं खोपी। उ एतना मजबूत रहें कि 20 कोस रामरेखा हींठ के चल जात रहें। लेखक कर कहना है कि बनमाली नाना हींठेक लागबें तो सौंसे धरती पृथ्वी के हींठिए के सिराय घालतें, एकदम रपटुआ खमखमाल चाइल में। उ ब्रह्मचारी रहें, अपन जिंदगी में बियाह नहीं कर रहे। इतना तक कि जनाना मन कर छाही तक अपन ऊपरे परे नहीं देत रहे। मगर नसीब नसीब कर बात है, विधि कर विधान है। सिंहपुर डहर में कांसी नदी नचनी सोकरा हेठे घाघ मन टाका टुकू मन माझे बनाए दे है। ओहे ठिना सात बहिनी मन कहिया नी कहिया से रहेना, ऐसन गांव कर आदमी कहे ना। गांव गंजार उलाला नखे, उ बटे आदमी मन डरे नहीं जाए ना। एहे डहर में फागुन कर टहकल इंजोरिया रात में कने से घूरत रहे बनमाली नाना और टहटहाल इंजोरिया सगरे से रकम रकम कर बनफूल कर धमक पसरल और डाबल रहे। तनी सुन मुँह कान मन के निरंग पानी के औंजरा में भर के छिछलें बनमाली और गोटेक ऊंच तेर टुकू में बैठ के सरगेक चांद हाँसी के देखे लागलें, दाँजेक लागलें। प्राकृतिक सुंदरता के जखन देखत रहें सेहे बेरा उनके खनखनाल हंसी सुनालक एक ठो जनी कर। उ फकीर आदमी रहें, कुरकुराए लागलें, मुदा कहल जायला कि सातों बहिन उनके घेर के हंसे लागलें, गोठियाए लागलें। तले का होलक केहू नहीं जाने ना। दोसर दिन आदमी मन देखलें उनकर शरीर उठिन बेजान हबकुरिया पड़ल रहे। ई सब बात के आदमी मन कहे ना, के का होलक उके नहीं देखे। लेखक कर गांव में ई अंधविश्वास कर शिकार होलक एगो और आदमी जेकर नाम रहे चेड़गा नाना, जे कि गांव कर चौकीदार रहे, जेकर आपन इतना खेत बारी रहे कि खाए पिए कोनो टटमंजार कहियो नहीं रहे। उकर एगो बेटी रहे जेके उ बड़ा दूर में बिहा कर देल रहे। 5 बरिस हो गेलक चेड़गा नाना कर जनी हो सिराए गेले। चेड़गा नाना बड़ा कमिया आदमी रहे, कनवा कौड़ी जोड़ के काया झाड़ के जिए खाए भेर संपत्ति जमा कर रहे। चौपहला घर भी बनाए रहे, खेत नाड़ भरखर रहे, मुदा गांव कर डीह ढुके ठिन चेड़गा नाना एखन कुंबा बनाए के रहत रहे और बोदी गादर मन के ओगरत रहे। अपन नौकरी से चौकीदार कर नौकरी से वो रिटायर कर जाए रहे। पुरना फाटल चौकीदार कर कमरा और लील रंग कर चौकीदार कर आंगा जे कि जहाँ तहाँ फाटल रहे उके पिंधल रहत रहे। छुआ बेरा से लेखक चेड़गा नाना से बड़ा रितियाल रहत रहे, बड़ा हंसी ठट्ठा में दुइयो बात करत रहे। मुदा एखन जब लेखक कर भेंट चेड़गा नाना से होलक तो उनके देख के लेखक कर मन एक बारगी उदास हो गेलक। काले चेड़गा नाना टटका डूबल सूरज तेर बुझालें, दाढ़ी मिसी सब बाढ़ जाए रहे, आँख मन ढोढ़रों में ढुक जाए रहे, बड़ा डरावन दिसत रहे। और उनके देख के लेखक के बड़ा शोक लागल। उनकर हाल चाल जखन पूछलें तो बड़ा उदास होय के चेड़गा नाना कहलें, कोनो तैर आहो नाती, अब जय दिन जियत हों, जियक पारत हों। संगे संगे एहो बतालें कि खाए के ले कोनो लखे मिलत है, घर है मुदा घर कर आदमी ले उ बड़ा अंसा कर चीज हो जा है, अब उ घर नहीं जाए ना। बरखा में घर कर एक हर काड़ा मर गेलक। ओझा आलक और चेड़गा नाना के बिसाहा कह देलक। गोटे गांव कर आदमी मन उके बिसाहा माने लागले। उकर भतिज पुतोहू तो आपन छउआ मन के बिसाहा कहि के चेड़गा नाना ठिन जाएक भी नहीं देवेला। से ले उनकर मन बड़ा दुखी हो गया। गांव कर आदमी भी उनकर विषय में गुंदुर भुसुर करत रहे। से ले उ गांव कर बाहरे कुंबा बनाए के रहे ना। ई सुन के लेखक के बड़ा दुख लागल। एक दिन लेखक सुनले कि केकर छुआ लबे जान पड़ल है और ओझामती आए रहे और डलिया मन देख के पहान कोचा में का जाने का बात मन कर लें। तले रात बेरा अचक्का लेखक के भागा दौड़ी सुनालक। बाद में देखत हैं कि कुंबा बटे भीड़ लाई है। जाय के नजिका से देख लें तो उनके काठ मार गए दिलक। पता चलक कि चेड़गा नाना के बिसाहा माइन के हुमच के एक लाठी मार दिलें और उनकर प्राण ले लेलें। बेचारा असहाय बूढ़ा चेड़गा नाना अखरे प्राण चल गए बिसाहा कर नाव से। एक तो उकर संपत्ति खाए के लिए उके उकर भयाद मन पहले बिसाहा घोषित कर दिलें। बाद में गोटा गांव कर आदमी बेगर बुझले सुनले अंधविश्वास में उ मनक साथ दिलें और मौका देख के उनकर प्राण ले लेवल गए। ई कहानी बड़ा मर्मस्पर्शी है और एखन झारखंड कर ऐसन घटना झारखंड में रोजे सुनाएला। कहानी से हमरे के यह शिक्षा मिलेला कि डाइन बिसाही भूत प्रेत ओझामती कर विरोध करे के चाहिए और गांव कर आदमी के भी ऐसन अंधविश्वासी बने से रोके के चाहिए। कतना कतना बेकसूर कर जान ऐसने चल जाते। ई नियर ई कहानी जे बिसाहा है ई हमरे के सोचे के लिए मजबूर करेला कि कैसे गांव से ऐसन अंधविश्वास के हमरे दूर करे पारब, जेकर से हमर गांव में सब कोई सुरक्षित और बेस से रहे पारबे। तो ई होलक कहानी बिसाहा। ई नियर आज हमरे कहानी पढ़ली बिसाहा, जे कि रौर मन कर 11th कर स्टूडेंट और 12th कर स्टूडेंट दुइयों के पढ़े है। हमके उम्मीद है रौर मन के ई कहानी समझ में आए रही। तो आज ले इतने, धन्यवाद।